जय छत्तीसगढ़। ले तिल देख। देखो संगवारी हो, दे बोहार भाजी भैया मन ला एकदम थोड़ा सा संगवारी हो, ज्यादा नहीं मिला। देखो संगवारी हो, पूरा पूरा मुरझा। देखो संगवारी हो, छाटत हो यहाँ पे, ये दे, देख सकत हो आप मन। और ये दे सेकंड ब्लाउज संगवारी हो, प्रेस करे बर लागही, अभी प्रेस नहीं करे हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के फिर से स्वागत है। तो संगवारी, कुछ दिन बाद में ब्लॉग बनात हूँ। शिवरीनारायण के मेला के बाद में कोई भी ब्लॉग नहीं बनाए रहूँ, तो मैं आज सोचूँ कि आज कुछ कुछ ब्लॉग बना लेता हूँ करके। तो इधर मोबाइल की जात है। तो अभी संगवारी हो, शाम हो चुके हैं संडे के, अभी हमन मार्केट ला आए हैं, लेकिन मार्केट के मैं ब्लॉग नहीं बनाए हूँ। और भैया बनाए हैं आज, बड़े मम्मी और भैया ह नंगाईडीह से, तो ओमन लाए हैं भाजी, बोहार भाजी। तो संगवारी हो, मैं वही ला बनाहूँ अभी। और तो बने रहो, बाड़ी तरफ बनाहूँ चूल्हा में, चूल्हा में बनाबो ना बाबू, चूल्हा में बनाबो। तो अपन ब्लॉग में बने रहो, मैं दिखाहूँ। और भैया है ना, अपन गाँव से मतलब भाजी लेके आए रहिसे, तेला बाहर में बोलत होगा, बाड़ी में जगात हे, बाड़ी में जगात हे। और फिर थोड़ा सा ना मतलब बच गए रहिसे जगह, तो ओकर लिए अभी मार्केट से लाए हन भाजी, तेला भैया अभी जगात हे संगवारी हो, तो मैं आप मन ला दिखात हूँ बाड़ी जाके। तो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। देखो संगवारी हो, भैया जगात हे हमर घर भाजी। का भाजी है गा? लई भाजी। ये दे खने हे। और पूरा हमन के ना बाड़ी ह एकदम कांदी वांदी रही, तेला दो दिन से पूरा पापा मम्मी मन साफ करे हे और पूरा कांदी ला यहाँ पे फेंके हे। ये दे देख सकत हो, वो हमन के दे धनिया वनिया ह जाग गे संगवारी हो, जेला कुछ दिन पहले हमन जगाए रहे हन, देख सकत हो ये दे। ये दे, और इतने मैं दिखात हूँ मिंट लीफ ला कैसे एकदम बदबदा के जागे। देखो कितना सारा है पूरा, ये मन सब वही चे। और भैया जगात हे एकदम फटाफट, फिर अउ बाजार जही। कै दिन मउल होही गाय हा? रोपा कस जगात हे भैया। हाँ। चालू कर दहा का? हाँ, अब नहीं लागे पानी देबो कुछ दिन। देखो संगवारी हो, दे बोहार भाजी भैया मन ला एकदम थोड़ा सा संगवारी हो, ज्यादा नहीं मिलत हे बोलत रहिस त, एकदम थोड़ा सा हावे, तभी से बनाबो एला अच्छा से, इमली डाल के बनाहूँ। तो अपन देखो ब्लॉग ला। और कौन कौन ला बोहार भाजी की सब्जी अच्छा लगथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। काबर नहीं बताहू? बताहूच। बताहू, बताहू। तो संगवारी हो, एती आगे हो मैं दे बाड़ी साइड में आग जला डाले हो, चूल्हा में आगी बार डालेन। तो संगवारी हो, शाम के ना एकदम मतलब ए लाइट में कीरा वीरा झूमथे करके ना जल्दी खाना बना के रखबो। और दो ठो सब्जी बनाना है संगवारी हो, एती दे कुंदरू ल भी काटबो और बोहार भाजी ल भी बनाबो। तो अपन बने रहो व्लॉग में, मैं दिखात हूँ आप मन ला का करबो का नहीं करबो तेला। तो बने रहो संगवारी व्लॉग में। संगवारी दे भाजी ल धोए हो यहाँ पे, एती डालबो सूखा मिर्चा और ये दे दो ठा लहसुन, ये दो ठा लहसुन बोलथों का, दो ठा प्याज और दो चार ठा लहसुन डालबो। और ये वाला कढ़ाई में नहीं बनाओ संगवारी हो, दे ये वाला कढ़ाई में बनाहूँ। और ये दे कुंदरू संगवारी हो, देखो हमन के भाजी ल जगा डालिस भैया हा, देख सकत हो। देखो संगवारी हो, हमन के बोहार भाजी में डाले बर दिया लाइस हे इमली, देख सकत हो इमली, ये दे, एला डालहूँ मैं सब्जी में। प्याज काटत हो संगवारी हो, जल्दी काटत हे कुंदरू। लान देता है। चोराए कस ले आन भैया। तो संगवारी हो, मोर बोहार भाजी के सब्जी एती बनत हावे और देख सकत हो। तो संगवारी हो, अभी यहाँ पर मैं वॉइस ओवर करत हूँ, काबर कि मैं आज का टाइम ना कॉल में बात करत रहे हूँ, तो वीडियो बनाया तो कुछ भी रिकॉर्डिंग नहीं हो पाए है। और वैसे वीडियो बन गया हावे संगवारी हो बिना वॉइस के। तो मोर सब्जी यहाँ पे बन के रेडी हो गए संगवारी हो, आप मन देख सकत हो कितना यम्मी बने रहिस हे। ओकर बाद से संगवारी हो मैं ना कुंदरू सब्जी ला फिर बनात रहे हूँ। तेकर बाद खाना वाना मैं पूरा बनाया संगवारी हो, ओकर बाद मैं अउ वीडियो शूट नहीं कर रहे हूँ पूरा रात कन। फिर ओकर बाद मैं दूसरा दिन वीडियो बनाऊँ संगवारी, तो आप मन ब्लॉग ला आगे एंजॉय करो। और मोर खाना वाना सब बन गिस हे, सब्जी वब्जी, चावल वावल, और चावल एती किचन में बनाए रहे हूँ संगवारी हो, बस सब्जी ला ही चूल्हा में बनाए रहे हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर से मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, कल शाम के ना मैं छोटे से वीडियो, मतलब व्लॉग शूट करे रहे हूँ। भैया भाजी वाजी जगात रहिस तेकर, और मैं बोहार भाजी के सब्जी बनात रहे हूँ तेकर। तेकर बाद संगवारी हो रात हो गे रहिस, खाना वाना बना डाल रहे हूँ मैं, हाँ। तो मैं ओकर बाद कोई व्लॉग शूट नहीं कर रहे हूँ। तो संगवारी हो मैं अभी करत हूँ, और ना अभी मैं हाँ मतलब नहा वहा डाले हूँ। एकर बाद मैं ना मम्मी के ब्लाउज में काज बटन करे हूँ, तो आप मन ला दिखाहूँ बैक कैमरे से। त संगवारी हो घर में मतलब एकदम ही सिंपल सिंपल से मतलब काम काज होथे, तो मतलब डेली के रूटीन वही खाना बनाओ, बर्तन धोए, ऐसे वैसे झाड़ू पोछा करके। तो रोज रोज वही चीज ला बनाए के मन नहीं करे संगवारी हो, इसलिए ना थोड़ा व्लॉग अभी लेट लेट से ही, काबर के कहीं बाहर घूमे जाबे और कुछ स्पेशल कुछ काम रही तब बनाबे तब ठीक रहिथे। तो शिवरीनारायण के मेला जाए के बाद तो मैं एको ठन अभी व्लॉग नहीं डाले हूँ संगवारी हो मोर चैनल में, तो आज मैं शूट करत हूँ व्लॉग। तो देखो संगवारी हो, ये दे वाला ब्लाउज मन में मैं काज बटन करत हूँ, मम्मी के हरे, ये हर भी, ये हर भी, और एक ठन के हर, तीन ठो ब्लाउज सिले हूँ मम्मी बर, और तीनों में काज बटन करहूँ संगवारी हो। तो आप मन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो देखो, ये दे मम्मी के ब्लाउज पूरा रेडी हो गया, बटन भी लगा डाले हूँ, ये दे देख सकत हो आप मन। और ये दे सेकंड ब्लाउज संगवारी हो प्रेस करे बर लागही, अभी प्रेस नहीं करे हूँ। देखो ये दे बटन लग गया हूँ मैं। और ये दे तीसरा ब्लाउज संगवारी हो, मम्मी के तीनों ब्लाउज हर पूरा रेडी हो गए। ये मन के सिलाई वाला वीडियो नहीं बनाओ संगवारी हो, और कुछ व्लॉग भी नहीं बनात रहे हो, तो फिर सोचे कि कुछ कुछ व्लॉग बना लेत हो। और शिवरीनारायण मेला गे रहेन, तेकर बाद से मैं कोई व्लॉग भी नहीं डाले रहे हूँ। तो मैं सोचे कि ऐसे डेली रूटीन टाइप के छोटे से व्लॉग बना लेत हूँ करके। तो संगवारी हो व्लॉग बनात हूँ। तो देखो मम्मी के ब्लाउज तीनों रेडी हो गए, प्रेस करके दूँ मम्मी ला, फिर रखही ओहर। तो आप मन ला ब्लाउज ह कैसे लगी संगवारी हो बताहू। कोई डिजाइन नहीं संगवारी हो, मम्मी के ब्लाउज है तो सिंपल है। और तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो काज बटन करे हूँ संगवारी हो मम्मी के ब्लाउज ला, फिर आगे मैं दिखाहूँ आज दिन में का का काम करबो। और दोपहर के टाइम हो गए संगवारी हो अभी, तो आप मन बने रहो व्लॉग में। हो देखो मैं दिखात हूँ हमारा अभी दोपहर में का सब्जी बने हे। तो संगवारी हो देखो ये दे मस्त दाल बने हे अभी, और मस्त खुशबू आत हे संगवारी हो, दाल में धनिया पत्ती डला हे त। और कलेरा और आलू के सब्जी बने संगवारी हो, मस्त एकदम सूखा। और एती चावल ले दे। तो संगवारी हो चला मैं खाना खाहूँ, मतलब भूख लागत हे। तो संगवारी हो मैं खाना खा ले हूँ, अभी जस्ट खाना खाए हूँ और बहुत ज़्यादा धूप करत हे संगवारी हो। अब खाना खा के थोड़ा बहुत आराम करबो। देख सकत हो बहुत धूप है और हमन के भाजी मैं दिखा दूँ संगवारी हो, पूरा पूरा मुरझा गए। दिखा दूँ मैं बैक कैमरा से हमन के भाजी ला। देखो संगवारी हो पूरा पूरा मुरझा के ऐसा लगत हे कि मर गए जैसे। पता नहीं अभी जिंदा होही कि नहीं। तो संगवारी भैया तो बोलत रहिस कि कुछ दिन में ठीक हो जाही करके। और तो देख सकत हो संगवारी हो उनके भाजी ला कल जगाए हन भैया जगाइस हे। और ये देखो संगवारी हो कलेरा, बड़े बड़े कलेरा। मम्मी ये भाजी तो मर गे कस लागत हो। कलेरा फरत हे मम्मी, ये देख, दिखत संगवारी हो आप मन ला, ये देखो, ये दे कलेरा छोटे छोटे। अउ ये दे पोई भाजी जागत संगवारी हो, कितना सुंदर दिखत हे। ये ते अउ ये दे, दई हाय। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो संगवारी हो शाम हो चुके हे, मैं आए हूँ छत में गार्डन ला पानी देहे बर। तो संगवारी हो मैं यहाँ पे देखे हूँ जतका बोइर मन मस्त सुखा गे, एकदम खाए ल मजा आथे। तो मैं छाट छाट के बोइर खात हूँ संगवारी हो, एकदम मस्त लागत हे। देखो बैक कैमरा से दिखा रहा हूँ। देखो संगवारी हो छाटत हूँ यहाँ पे, ये दे देखो कितना सारा संगवारी हो जतका बोइर हर। एला भैया मन नंगाईडीह से लाए संगवारी हो, नदिया पार के जो नंगाईडीह है ना, मोर बड़े मम्मी के गांव, वहाँ से। बहुत यम्मी लगथे संगवारी हो। कौन कौन ला ऐसे बोइर खाना पसंद है, कमेंट करके बताओ संगवारी। ऐसे पोंछ लेथों। और अब टंकी फुल होई नहीं संगवारी, टंकी फुल होई तेकर बाद पाइप में ही पानी, तेला मैं दूहूँ गार्डन में। देख सकत हो पूरा गार्डन के हाल संगवारी हो। और मैं दिखात हूँ, रुक जाओ, मोर गार्डन ला देखो संगवारी हो। ये दे ये वाला जो मधुमालती के पौधा रहिस ना, तेला हमन चढ़ात हन ऐसे करके। देखो, देखो, मतलब, ते दे संगवारी हो, एदे डुहरू कली वली आत हे, खिलही संगवारी हो, देख सकत हो एदे, खिलही ना तब बहुत अच्छा से लगही। और देखो संगवारी हो, एदे गुलाब खिले हे वाइट कलर में। बोर खात हूँ संगवारी हो, देखो एदे। ये पानी भरे नहीं, पानी दूँ गार्डन में। शाम हो गया, मजा आत हे। हल्का हल्का खट्टा भी संगवारी हो, हल्का हल्का मीठा भी। बने रहो व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, दे डाले हूँ मैं गार्डन में पानी, देख सकत हो आप मन पूरा ये दे। और अब मैं जात हूँ नीचे संगवारी हो, तो आप मन व्लॉग में बने रहो। देख के गाड़ी मोटर ला देख के आवे रे। संगवारी हो, मयंक ला बुलात हूँ, बिस्कुट दिहा करके, त आत हे टूरा लालच में। आ जल्दी आ। हाँ, बिस्कुट खाबे? तो चल संगवारी मन ला ना जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल। जय छत्तीसगढ़। ले चल देख, फोटो खींचिए। तो का बिस्कुट खाबे, बता ना। क्रीम वाला। क्रीम वाला तो नहीं है। पार्ले जी खाबे, पार्ले जी? हाँ। अब तो नाश्ता करे हस? खा जाए हो। मैं तो रोटी खाए हूँ। रोटी खाए हस? अच्छा, का रोटी? पिटवा रोटी। पिटवा रोटी। अब बता, कछु। कैसे नहीं आत रहत? कटे वाला बुलात रहे, त बिस्कुट ना कहे, त आए हस। नहीं? ओए, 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 ओए। चल, एको गाना गा। चल ना, गाना गा। हाँ, चल ना जी। जान दात जी। जान दात, चल ना गाना। चल, बाय कर दे। बाय बाय संगवारी हो कर दे। अरे गधा रे।